लोग पीछा पड़ गए कल के रथ खड़ा कर लोग के हम रोग हैं रोग। अब भगवान कृष्ण जब बाण के संधान कैले तो मुदई बहराए लगले कि गुरु एथी कटे लागल गुरु ओथी फाटे लागल लोगले पराई लोग भगीड़ मच गइल बा। ए भाई कहे के भाव अब भगेड़ मचल बा। ए भैया खून के धारा जब बहा देले इतने बीच में रुक्मी कहते कि बस हमार बहिना के ना छोड़िए नु तो हम सब बदले के जाता नहीं जब बोले वो जदुराई सपना बहन रुक्मिणी के हम वापस ना लेके आई तब ने अपन नगरी में मुंह ना दिखाई। कहे के भाव आ गइल बा। अब पाछे पड़ गइल अब परला के बाद में आके त रुक जा कन्हैया रुका तू ही चोरा के ले जा लड़की हवा तू ही माखन चोरला हर चीज चोरी के ले जैसे लड़की चुराए लगला त तन देह में बलसागत हथियार उठा के देख लो। भगवान कृष्ण बाण के संधान करे लगले कियर रनवा पनवा खिंच के हर मर जदुरैया हो मुदैया रे भाग तबाउर हो गइले समैया रे मुदैया भगला हे पार हो गइले समैया हो मुदैया रे मार मार के भगवान कृष्ण सेना के विदिन कर दिले रुक्मी के और रुक्मी के जाके ध के बाले पकड़ी ले ले आ लगले केहू नाट से मारे कहे लगले हे देखत कि अरे लड़ाई पहुना सार में भई अरे लड़ाई पहुना सार में तमारी के पान हरि जी दिहले भहराई हो लड़ाई पहुना सार में आर मारी के पान हरि जी दिहले भहराई हो लड़ाई पहुना सार में आही दादा ये ओकर भाई रुक्मिणी ये बहिन आ तबले बलराम जी आ गइनी कहल गए कन्हई तू का करत र अरे दादा कर जान छो त ई हित लागी सार हो जी ही तबे न पहरुल के आई पूछरबो हां ई सार हो छो दो हां पर संग में ऐसे कहतर सुनो मारी मार के तब का कहले के ओकर छुरकिया छेड़ के दो तीन जगह टिक पांच जगह रख देले कहले के अगर पनिशमेंट मिले के चाहिए हां मारी मारी के बान हरि जी दिहले उतर आई लात मुख खाना लगले अरे कहला बात बढ़ाई रे लड़ाई पहुना सार में अब बलराम जी कहतर कन्हई अरे जी ही तबे ना पूछरबो लेके आई हो लड़ाई पहुना सार में भोज अरे जी ही तबे ना पूछरबो लेके आई हो लड़ाई पहुना सार में नंद किशोर नेताजी की ओर से पुरस्कार।